डाले हेवय पानी। अब पकौड़ा बनात हे। बनाते हैं पकौड़ा। तो इसमें मूंगफली डालना है और ना मिर्चा डालना है, उसके बाद उसको खोना है, उसके बाद ना पकोना है, उसके बाद पकौड़ा बनाना है, उसके बाद बेसन में डालूंगी हम दोनों, उसके बाद उसको ना बना के खाएंगे। और क्या करेंगे? उसके बाद ना हम लोग कोठा जाके मैगी खाएंगे एक लोग। कहाँ कहाँ निकल रहा है? भाई के ना तेल गंवा जाही बेटा। तो पानी में बेसन बनथे के तेल में बेसन बनथे? चीज पकोड़ा बनथे, जल्दी बता। इसमें। किसमें? तेल में। तेल में? तो पानी क्यों डाली उसमें? पानी में डालता है। क्या डालते हैं? थोड़ा सा नमक। हाँ, ये पकोड़ा बना के दिमाग के दही करा, समझ नहीं। चलो दो। चल, चल, हो गई, चल, चल। इसे। एक बाल्टी, एक मग पानी ला आगी में ढो दिस दे। और ना, ये पानी चढ़ाए हो। ता तो बरही। नहीं बेटू। अब क्या होगा, खा तो। क्या हुआ? एक मग्गा पानी रही तो अब बरेगा नहीं बेटू। खो के देखो ना, निकाल के देखो ना, नहाए चढ़ाए हो। ए दे, सब लोग कच्चा कर दे। मटिया। हाँ, मोर चटिया मटिया उसने कर बताए हैं। ये देख, ये देख, पूरा बाल में पूरा है। चल दे, छोड़, छोड़। ये दे, दे, ये बनाए हैं। संगवारी हो देख सकत है, दे। पकोड़ा। विधि पकोड़ा बनाए है, तेला कैसे है? मार्केट में चलही कि नहीं चले, तेला देख लेवो। और साबुन डाल दे देगा। साबुन, मूंगफली, मिर्चा, खो दे बेटू। अउ चीख के देखे पकोड़ा ला। हाँ। कैसा लगा? अच्छा। भाई के ना अतकीच खो, खराब हो जाही पकोड़ा ह। हैं? पिघल जाही बेटी, मत कर। ये लोंदा हेल डाल दे हे मिर्चा ला। अउ फल्ली ला, पकोड़ा बनात हे। हाँ, अउ अड़कर अउ साबुन हे, अउ ओमा डाले हे तेल, रत्ती कुन, अउ डाले हे पानी। अउ पकोड़ा बनात हे। अउ पकोड़ा ला ओमा का कहथे, थोड़ा नमक डालना कहथे। ओकर बाद उसको ऐसे मिला दूंगी कहथे, फिर हम लोग सब लोग खाएंगे, मजा आ जाएगा कहथे। ठीक तो है। है ना, हमला करत देखे हे जाने। और मैं क्या बोल रही थी? आधा आधा करत देखे। मैं क्या बोल रही थी? हम लोग ना पकौड़ा उसके बाद खाएंगे, उसके बाद ना हम लोग मैगी खा के ना एक लड़ खाएंगे। हाँ। बोल रही थी ना? हाँ। चलो बोलो। क्या बोलेंगे? संगवारी हो को। संगवारी हो को। किसको बोलेंगे? संगवारी। संगवारी को? संगवारी। अच्छा, अच्छा जी। भाई, ये ओतकी छलाव पकोड़ा सुखा जात हे। त आगी त नहीं बरत बेटू, बिना आगी कैसे बनात हस? तो आगी में तो मेरा गर्म पानी है। अच्छा। अभी ये ना नहीं पानी हुआ है। गीला। अच्छे से खोलो दो तब होगा। खो, खो। पकौड़ा। कहाँ गया पकौड़ा आपका? वो देखे, बन रहा। ये खाएंगे पकौड़ा, खाएंगे। पकौड़ा को खाऊं? खो, खो। ठीक है। ले भाई के बन पहित देखबे अब। जा। ये पकोड़ा बना ले तो संगवारी हो देखा, काला तोपत हे तेला। वही तोपे के हैं? अब पकौड़ा बनने दो, देखते हैं कैसे बनता है तो। तावा ल तोप दे तो ओकर ढक्कन तो अलग रथे। घर में तो है। नोनिया भाजी नानू। अही वो 12-1 बजे निकलही, ओमन या तो निकल गे होही, नहीं लगत हे फोन ह। अरे, निकल गे होही तेकर। अगर बन गे पकोड़ा? अभी नहीं बना है। त हमन ला भात रांधन देबे कि नहीं रांधन दस? पहले पकोड़ा को तो बनने दो। वो तो शाम तक बनेगा ना, लेट लगता है। अभी बनेगा। नहीं बनेगा अभी। उतार दिए कर पकोड़ा ला। चल। नहीं, नहीं, मेरा पकोड़ा बनेगा। उतार देती हूँ बेटू। नहीं। उतार देती हूँ। नहीं, नहीं। देखो, देखो, देखो। चल ना, सब्जी बना जल्दी रे, वीडियो बनाबो हम। नहीं। तिल जाके। पकोड़ा। मेरा देख तो, देख, जम्मे तावा वा कैसे फेंकाथे रे। मेरा पकोड़ा। तेरा पकोड़ा, तेरा पकोड़ा बन गया, चल उतार। नहीं, पकोड़ा नहीं बना, नहीं बना है। हटो। संगवारी हो, देखत हे एकर ये जत्ते बढ़त जात, ओत्ते ने बदमाश हो जात हे, जिद्दी। मेरा पकोड़ा। बन तो, ये देख पकोड़ा, ये दे बन गे, देख सब ऊपर आ गे हे ना, अच्छी का साबुन आबुन जम्मे ला जोर के पकोड़ा बनाथे। चल उतारा तो, पकोड़ा, पकोड़ा। और ठंडा होने दे, उसके बाद खाना। हाँ। ठीक है। ए, गरम तो है रे। गरम है रे। हाँ, जल गया। बढ़िया बनिस। हाँ, जल गया, ठीक बनिस हे। अउ छुआ तो पकोड़ा बना। फेंकिया होती तोर पकोड़ा ला। नहीं। चल घुस, घुस फेंकिया, घुस। भाई, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे भाई। ए, तो ये चढ़ जाही ओकरे ऊपर भाई के। चल, चल, नहीं फेंके, नहीं फेंके। नहीं फेंके बेटू, नहीं फेंके, नहीं फेंके। बेटी, दूर में खेल, जल तो जाबे त इच्छा हो। ये देख, मैं जले हे, देख। ये देख, ये देख। सुबह के संगवारी हो, देखा है तो मैं जले आगी जलात हे त। एला मन, ये देख, कलर जले। चल, चल भाई, ठंडा हो। ए, ए, कोंटा म कर दे, ठंडा होत रही। चल जी, ठंडा हो पाई त खाबे जी। जान दे, मूंगफली के पकोड़ा बनात हे।